टूल किट के मामला अब तूल पकड़त जात हे। भारतीय जनता पार्टी के लोगन मन पूरा प्रदेश म एखर विरोध करत हे। बता दन के कांग्रेस के पदाधिकारी मन भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष रमन सिंह के खिलाफ एफआईआर कराए रहिन। एखरे विरोध करत हुए प्रदेश भर म भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन थाना पहुंच के अपन गिरफ्तारी के मांग करिस अउ कहत हे के महूं हंव रमन सिंह, भूपेश, हमन ल भी गिरफ्तार करव। यही कड़ी म बिलासपुर जिला के कोनी थाना म बेलतरा विधायक अउ जिला मंत्री अवधेश अग्रवाल, जनपद उपाध्यक्ष विक्रम सिंह, बेलतरा मंडल अध्यक्ष जनक देवांगन अउ भाजपा कार्यकर्ता मन धरना प्रदर्शन करके अपन गिरफ्तारी के मांग करिन। अब प्रदेश म टूल किट के मामला लगातार गरमात जात हे। एक तरफ कांग्रेस आरोप लगात हे, त दूसर तरफ भाजपा भी आरोप प्रत्यारोप करत हे। त यही बात ला लेके आज रजनीश सिंह कना बात करबो, विधायक बेलतरा ले, कि का हे पूरा मामला हे। अभी वैश्विक महामारी के समय चलत हे और एमा कांग्रेस पार्टी बहुत ही निम्न स्तर के तुच्छ राजनीति करे बर उतर गए हे। पूरा राजनीति करना देश में रहिस अलग बात हे, लेकिन वो देश का बदनाम करे बर जौन राजनीति करत हे और जौन मामला ला हमर राष्ट्रीय अध्यक्ष जी संबित पात्रा जी, हमर राष्ट्रीय प्रवक्ता, एकर भंडाफोड़ करिन, तो ये कांग्रेस पार्टी बौखला गए और बौखला के छत्तीसगढ़ एक कदम अउ आगे बढ़त हुए सोनिया गांधी जी ला, राहुल गांधी जी ला और प्रियंका गांधी जी ला खुश करे बर ये देश के, प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह जी के खिलाफ अपराध दर्ज करे गए हे। भारतीय जनता पार्टी एकर घोर निंदा करत हे और कांग्रेस पार्टी अइसनहा भारतीय जनता पार्टी के नेता का, कार्यकर्ता का दबा नहीं सके। अपन असफलता का छिपाए बर देश, प्रदेश में 10 लाख ले ज्यादा एक्टिव केस हे। कांग्रेस के आरोप हे कि कांग्रेस की छवि धूमिल करे बर अइसना भाजपा करत हे। आप पूरा देश के बात के देख लो, समझ लो, जौन विदेशी पत्रिका में जौन चीज छपत हे, एका मोदी स्प्रेड कहे जात हे। एक पूर्व मुख्यमंत्री, 35 साल के केंद्रीय मंत्री, आग लगा दो कहत हे, भारत की स्ट्रेंथ के नाम देत हे। इनकर तमाम नेता के जौन गतिविधि हे, देख लो, समझ लो, वो सब बात का देखे ले पूरा देशवासी समझ में आ गए हे कि कांग्रेस पार्टी देश के छवि के धूमिल करे के प्रयास करत हे। भारतीय जनता पार्टी आज कोनी थाना में माननीय जिला मंत्री अवधेश अग्रवाल जी, हमर जनपद उपाध्यक्ष विक्रम सिंह जी, हमर मंडल के अध्यक्ष जनक देवांगन जी, लक्ष्मी कश्यप जी, संजय मिश्रा जी, राजेंद्र साहू जी सहित हमर कार्यकर्ता आज ये मेरा धरना देहे बर हे। और हम मांग करत हन भूपेश सरकार में यदि इच्छा शक्ति है, हमू ट्वीट करे हन, फेसबुक में डाले हन, हम भी रमन सिंह हन, हमू का सबके गिरफ्तार करें। तो देखो कि टूल किट के मामला कैसे गरमात जाथे कि भूपेश हमला भी गिरफ्तार करो, ऐसे नारा के संग भाजपा प्रदेश भर में अपन गिरफ्तारी देहे बर हर थाना में, जिला के हर थाना में गिरफ्तारी देहे बर पहुंचे हे। न्यूज़ 36 निशांत तिवारी के साथ। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।